भौजाई के घर में बियाह। हां अच्छा घर में मारा फसरी लगा लिया हमनी के एथी में चल जाम फसरी लगावे जात कौन तो बा जितना खेलल खिलावल लागत तारी फसरी त ना लगई हो। अच्छा त तने सुनी तो फसरी लगे त रउवा ना आई रहती। हां ओकरा ना आई हर जगह पहुंचे नहीं। हां ओकरा सारा खत्म हो गए रही ओकरा मामला शांत फसरी लगावला लोग तारी रवा ना रहती भले के वो के संग भाई जे इतना रहन के ठीक नहीं खिलागो। बाबा ठीक बानी नु रोटी में मुंह बात करतन जबरदस्ती पहले काल मन कहे बढ़िया काम काय के तेल बन तो काय तेरा माई बाप क्या कहला कहला गंगाला क्या कहत। अच्छा तो बताई तू पील खतना कर दिया हवा ये गौवाली लोग गंगाला हां बाबू ठीक कहले भाई तार लोग भौजाई एक जनी बाग मार धौनी से पूछबे ना करिए कनी बारे के साथ 76 जन कालानु पिटात 76 के इतना मार खइले बरसनु तो उनको कनी के रहन सुधरे वाला बाबू भौजी ता ठीक कहले बड़ी पूरा गलत पूरा गलत जी कहो बाबू भौजी ना पूरा गलत कइले बाड़ो अबे कोन तो मुंह नोच लियो हां वो करे लो बाप रे मुंह नोच लियो अबे मरो देखे के तो बतिया होतिया लेनी रोवा बार में क्या कहता गांव चलो ए क्यों कोई काम का उखाड़ ली कोनो टेंशन नहीं किया जाई ना अपने घर रह लेके ये न देखला हमरा के बियाह भइल बियाह के जब आइल तो दूगो लइका भइले सन दूगो लइका में 2 साल 3 साल के गैप होइन लइकन के तो प्यार देले न इतना सा तो बतन कम पियत रहन तो पियत उड़ा सब भई बिया सब भई बिया मेन के सब रुपया कची दुनिया लूट के खइले बाड़ो आ साथे साथे आई उनकर बाटे वो खइले बाटे ई के लूट के खाली उतने बताई ने राउर घर है ने बाउंकर लोग सोतल बा मौका मारे पैसा जात रहला सुन पहले ये बताई जब मरद विदेश रहलन जब पी खा के उड़ाइया देत रहलन जब एकरा खर्चे ना देत रहलन बियाहो कर लेलक एगो रंगरेलिया मनावे के एकरा जरी उपटल बा जानी कि कहती है कि हमार देहाती ले लेके पैसा खले बताई जब पैसा ना देत रहलन तो हमरा कहां से दे दियो आई के उतारे आ उठट के उतारे सब देवर के इंसाफ के ना लड़ल जाई रोरा काहे खातिर आइल बनी इंसाफ न दिलावे खातिर आइल बनी जो पटदार माजे लेला इंसाफ न दिलावे 2 साल विदेश रहल बड़े 2 साल विदेश रहल बड़े तो उजिया सर के पिए का विदेश के कमिए भेजत रहल 1 रुपया ना भेजत रहल अरे ई कहीं कि विदेश तो बियाज ना दिले रे कहल ना गइल ह हां रहल ना गइल ह विदेशवा के पैसा भेजल रहन जन बियाजवा पर लियाई रहल ओकर दिया के देली आके गाड़ी रात ना दी हमरा के देले रहन त दियाई ना रही तू त भगवा तू ही हां तो देले हमई नु बानी त का ऊपरवारी आवत लड़े इहे कइला जा जे ब्याज वाज देला तो ओकर सूदी ब्याज और देहल पैसा के सूदी ब्याज बियाह क के समार रउ बात के बतंगड़ मत बनाई बात के बतंग में बात के बतंग में बहुत बढ़िया काम कइल में समाज में बुझाता कि अब छोड़ बरन त ई दे दे के पैसा बोलावतिया ये रुपया देख दो ये रुपया देख बोले बिया ई लोग है केकरे रोरा को ले बिया मिनट 2 रुपया देख त नंबरो नहीं जान पहचान नहीं ना तो कहीं चल मैंने काम चाहिए के काम में खाने में चोब गई नहीं आ गई काम में खाड़ी में पहुंचे एती नहीं बनी जा फुलवारी में अरे वो एजे चले बनी भागा के लो एजे से भागे वाला हमनी के बन जा केहू कुछ करी ना भागम जा घर में रहते लोग घर से अलग घर से अलग बन जा पाका के घर छोड़ देल बन जा उनका खतरा ओइ में होयन कहीं माता का घर छोड़ के छक्का बनल बहने छक्का बनल हां तो ऊ कोई ना पटदार नु बा देख बहुत जरूर से छिनराई नहीं किनु कले चुप तू क्या बोला चला ना हमरा कनत ना वो कहता नहीं ये सब करवाओ ये करवाओ ये सब बस हम बता दी कि ई सब स्क्रिप्टेड रहला एगो कॉमेडी चैनल बा यहाँ लोग के बहुत प्यारा चैनल बा भैया के हमार भैया से हमें चैनल के नाम बताइए अपना। सबसे पहले तो जे भी ये वीडियो के माध्यम से देख रहा था गोर छू के गोर लगा तनी जा आई वीडियो बनावे के मेन मकसद की कलयुग के जमाना के अनुसार भैया लोग बड़का बड़का मोबाइल होई देखते हो बोलो एक बार अभी हाल ही में 10 दिन के बाद बताओ तनी एगो मौसी से बियाह कल रहला सोशल मीडिया पर होके बोलो तो देखिए ले लोग बोलो आ देवर भौजाई से बियाह करते वालो और भास भसुरो से बियाह का यहाँ तक भाई बहनों से बियाह करता था तो जे भी भाई बाहर विदेश में कमात होई हम ओकरा से कहम हाथ जोड़ के विनती करम कि अपना मेहरारू के टाइम से खर्चा देत रहिलो आ खास करके यार लो से कहम कि अपना गर्लफ्रेंड के खर्चा सही से दियलो ना तो दूसरा पे उड़नछू हो जाए तो खाना भोजन दोनों जात रहिलो टाइम टेबल से चलत रही कौन सी तो खाना भोजन कहना भोजन माने खाना फोन आ भोजन माने खाना टाइम से देते रहिलो आ हमनी के ओरिजिनल वीडियो जोन जे बनावनी जा कॉमेडी धमाका 01 यूट्यूब पर सर्च करम लो और फेसबुक पर भी धमाका 01 वही पर वीडियो बा देवर भौजाई के शादी लिंक डिस्क्रिप्शन में हम दे देला हम यहाँ लोग यूट्यूब चैनल जबरदस्त वीडियो बाटे और आहू वाला एगो वीडियो बहुत जबरदस्त बाटे देखम लो तकाम लो बड़ा मस्त सच्चाई बात है ये समाज के एगो आईना दियल बा कुछ दिन पहले बहुत वायरल चला गाना एगो कि देवर के संग रहबू की पति के संग देवे पर गाना होना आ गइल तो ई सब समाज के एगो आईना बा देखे के एगो समझावे के जरिया बा बाकी रोल कैसा लागल यहाँ लोग वीडियो और चैनल पे जाके विजिट करी चैनल के वीडियो कैसा लगा हमके कमेंट बॉक्स में बहुत कमेंट बॉक्स में जरूर बताएं बहुत बहुत धन्यवाद रोल के हमारे साथ देवे खातिर और समाज के वो नया आईना दिखावे खातिर हम तो बस देखनिए जा कि भाई लोग मनोरंजन के अनुसार थे कि रियल की भाई समझ जाओ और ऐसे ही प्यार दुलार हम लोग देते हम लोग रियल के देते दुलार देत रहिलो लाइक सब्सक्राइब शेयर कमेंट ठीक बा नहीं सोचते लोग एकदम सही हमके रियल नहीं दिखाओ खातिर हमनी के चैनल के सपोर्ट करत रहिए जा सुमन भौजी आ शोभा भौजी चलिए बहुत बहुत धन्यवाद आप सभी का जय हिंद जय बिहार।